जय जगन्नाथ। मु इंजीनियर दीप्तिरंजन पंडा ज्योतिर्विद मोर ज्योतिष शास्त्र भित्तिक चैनल कुंडली भविष्यत आपण मानकु स्वागत और अभिनंदन जनाऊँगी। आमर पूर्व भाग गुड़िकर किछि जोग विषय कुंडली रे किछि जोग विषय आम आलोचना करथिले। आज मध्य सही क्रम आउ किछि जोग विषय आम आलोचना करवा। आज आलोचना कर प्रथम जोगटी होछि सरस्वती जोग। कुंडली रे सरस्वती जोग केमिति घटी थाए एवं तार फलाफल कौन। सरस्वती जोग जदि जन्म कुंडली रे आम जानिचु केंद्र स्थान होछि लग्न स्थान, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान और दशम स्थान। सेहीपरि त्रिकोण होउछंती लग्न बा पंचम स्थान और नवम स्थान। जदि यही स्थान गुड़िकर जदि बृहस्पति, शुक्र और बुध ये तीन जन जाक ग्रह अवस्थान करिथांती से व्यक्ति बहुत ज्ञानी बहुत विद्वान होइथांती। यह को सरस्वती जोग कहा जाए। सही व्यक्ति यदि यही सब स्थान रे यही तीन जाक ग्रह अवस्थान करती बृहस्पति, शुक्र, बुध, तेबे से व्यक्ति सरस्वती परी ज्ञानी, सृजनशीलता तांकर बहुत भल, क्रिएटिविटी तांकर वाग्मिता बा वाक्पटुता भी बहुत भल। केंद्र और त्रिकोण को छाड़देले आउ जो ग्रह द्वितीय बा एकादश रहिले भी सरस्वती जोग भी होता है। किंतु ग्रह गुड़िक जदि त्रिक स्थान रे तेज सरस्वती जोग हो न था। त्रिक स्थान हूँ षष्ठ, अष्टम, द्वादश। किंतु यही जोग रे ग्रह मानकर सामर्थ्य रहा दरकार। विशेषकर गुरु गुरु हेले गोटे प्रधान ग्रह। जदि गुरुंकर से माने सामर्थ्य नथिबो, तांकर बलाबल कम थिबो, ताले से क्षेत्र रे आमे से प्रकार फल टिके कमी जाई थाए। आ सरस्वती युग एमती घटे सी ग्रह माने जो गृह भी थांती सी जो गृह को दृष्टि दियंती सेठारे मध्य से माने भल फल देवे। तांकर दशा अंतर्दशा ये तीन जन जानकर जेतेबेले बृहस्पति, शुक्र बा बुधंकर दशा अंतर्दशा आसीबो सी जो स्थान अवस्थित अच्छा से स्थान में भल फल देवे। जो गृह को से माने दृष्टि देउथिबे सेठे भी भल फल मिले। आज आमर द्वितीय जोग आउ गोटे जोग कहते महालक्ष्मी जोग। आगुरी जन जानी बुधादित्य जोग आगुरी जानी से रहती बुध और आदित्य बा बुध और रवि। सेमती महालक्ष्मी जोग रे किए किए रहती ग्रह। यदि चंद्र मंगल जदि दुई जन जाक कारक ग्रह होइथिबे, मेन होची जोग कारक ग्रह हवा दरकार। चंद्र और मंगल कारक ग्रह होई कुंडलीर कौनसी ग्रह रे जदि रहिबे तेबे महालक्ष्मी युग सृष्टि हब। सेमानक मध्य जड़े जदि मारक हो गले कि अस्त भी हो गले यही जोग हेब नाही। तेणु दुई जन जाक मध्य जड़े मध्य यदि षष्ठ, अष्टम बा द्वादश स्थान रे अधिपति होइथिबे अबा नीचस्थ होइथिले यही जोग भी सृष्टि हो पारियो नाही। महालक्ष्मी जोग सृष्टि हेले सेमानकर दृष्टि मध्य जो ग्रह को पड़िवो सेही भाबरे मध्य चंद्र बा मंगलंकर दशा अंतर्दशा बहुत भल फल मिलिवो। केतेक गृह रे दुई जन जाक रही मध्य यही जोग काम करे नाही। यही जोग काम करिया पई दुई जन जाकंकर ग्रहंकर भी डिग्री बल बा सेमाने बली हवा निहाती आवश्यक। जनकर डिग्री बल कमिले बा जदि जड़े अस्त हो गले यही जोग काम करे नाही। बर्तमान देखिए महालक्ष्मी जोग क्यों लग्न रे घटे बा क्योंटी घटेनी। महालक्ष्मी जोग घटुवा लग्न होची मेष, कर्कट, बिछा और मीन। आ महालक्ष्मी जोग घटेनी को लग्न रे? वृष लग्न रे घटेनी, मिथुन लग्न रे घटेनी, सिंह लग्न रे घटेनी, कन्या लग्न रे घटेनी, तुला लग्न रे घटेनी, धनु लग्न रे घटेनी, मकर लग्न रे घटेनी और कुंभ लग्न रे घटे। या परे आमे आउ गोटे गुरुत्वपूर्ण जोग विषय आज आम आलोचना करवा। सेटा होची चंडाल जोग। जो कहती गुरु चंडाल जोग, से चंडाल जोग उपर आज आम टिके आलोचना करवा। चंडाल जोग केमती हुए? यदि कुंडली रे कौनसी भाव में बृहस्पति सहित राहु एकत्र वास करेंगे तेबे चंडाल जोग सृष्टि हुए। चंडाल जोग सृष्टि हेले सेमानकर केमिति फल देबे? सेमानकर उपस्थिति जो घरे रही
ସେଇ ଘର ଅନୁସାରେ ସେମାନେ ଫଳ ଦେବେ। ତେଣୁ ଗୁରୁଚଣ୍ଡାଳ ଦୋଷ ତର୍ଜମା ପୂର୍ବରୁ ଆମେ କ'ଣ କ'ଣ ବିଷୟ ଦୃଷ୍ଟି ଦେବା? ଜାତକଟି କେଉଁ ଲଗ୍ନର ଏବଂ ବୃହସ୍ପତି ସେହି ଲଗ୍ନ ପାଇଁ କାରକ କି ମାରକ ଆଗ ନିହାତି ଜାଣିବା ଦରକାର। ଯଦି ବୃହସ୍ପତି କାରକ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଫଳ ମିଳିବ, ଯଦି ମାରକ ତାହେଲେ ଫଳ ବହୁତ ଖରାପ ମିଳିବ। ବୃହସ୍ପତି ଓ ରାହୁଙ୍କର ଡିଗ୍ରୀ ବଳ ଜାଣିବା ଦରକାର। କିଏ ତାଙ୍କ ଭିତରେ ବଳୁଆ, ବୃହସ୍ପତି ବଳୁଆ ବା ରାହୁ, କାହାର ଷ୍ଟ୍ରେଙ୍ଗଥ ଅଧିକ, ସେଇ ଜିନିଷ ଜାଣିବା ନିହାତି ଦରକାର। ଦୁହେଁ ଜାତକର କେଉଁ ଭାବରେ ଅଛନ୍ତି ନିହାତି ଜାଣିବା ଦରକାର। ସେହି ଭାବର ଅଧିପତି ଯେଉଁ ଘରେ ଅଛନ୍ତି, ସେହି ଭାବର ଅଧିପତି ଯଦି ରାହୁଙ୍କର ଶତ୍ରୁ ହେବେ ତାହେଲେ ରାହୁ ବହୁତ ଖରାପ ଫଳ ଦେବେ, ଆଉ ମିତ୍ର ହେଲେ ରାହୁ ଭଲ ଫଳ ଦେବେ। ତେଣୁ କେଉଁ ଭାବ ଓ କେଉଁ ଗୃହରେ ଦୁହିଁଙ୍କର ଅବସ୍ଥିତିକୁ ନେଇ କେଉଁଠି ଗୁରୁଙ୍କର ପୂଜା କରାଯିବ ବା କେଉଁଠି ରାହୁଙ୍କର ପୂଜା କରିବା ଦରକାର ତାହା ସ୍ଥିର କରିବାକୁ ପଡ଼େ। କାରଣ ସେମାନେ ଯେତେବେଳେ ଖରାପ ଫଳ ଯେଉଁ ଗ୍ରହ ଦେବେ ତାଙ୍କର ପୂଜା କରିକି ଆମେ ସେଠୁ ତାଙ୍କର ସୁଫଳ ଆମେ ପାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ତା'ର ପ୍ରତିକାର ହେଉଛି ଗୁରୁଚଣ୍ଡାଳ ଦୋଷର ଯେଉଁ ନେଗେଟିଭ୍ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ଆମେ କମେଇବାକୁ ଆମେ ସେଇ ଯେଉଁ ଗ୍ରହ ସେଇ ସ୍ଥାନରେ ଖରାପ ଥିବେ ସେଇ ଗ୍ରହଙ୍କୁ ଆମେ ପୂଜା କରିବା। କେଉଁଠି ଗୁରୁଙ୍କର ପୂଜା କରିବା ଦରକାର, କେଉଁଠି ରାହୁଙ୍କର ପୂଜା କରିବା ଦରକାର। ଉଦାହରଣ ଗୋଟେ ଜାଣିଲେ ଉଦାହରଣରୁ ଆମକୁ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଯିବ ଜିନିଷ କ'ଣ। ଧରାଯାଉ ମେଷ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀରେ ଲଗ୍ନରେ ଗୁରୁ ଅଛନ୍ତି ଆଉ ରାହୁ ଅଛନ୍ତି। ମେଷ ଲଗ୍ନରେ ବୃହସ୍ପତି ହେଉଛି ମେଷ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ କାରକ, ଯୋଗ କାରକ ଗ୍ରହ। ଆଉ ମେଷ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀରେ ଲଗ୍ନ ଅଧିପତି ବା ଲଗ୍ନର ସ୍ୱାମୀ ହେଉଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ। ବୃହସ୍ପତି ମଙ୍ଗଳ ହେଲେ ଯେହେତୁ ପରସ୍ପର ମିତ୍ର ଏବଂ ବୃହସ୍ପତି ହେଉଛନ୍ତି ନବମ ସ୍ଥାନର ଅଧିପତି, ତେଣୁ ଏଠି ହେଲେ ଗୋଟେ ଯୋଗ କାରକ ଗ୍ରହ। ଆଉ ରାହୁ ରହିଲେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନରେ, ରାହୁଙ୍କର ଶତ୍ରୁ ହେଲେ ମଙ୍ଗଳ। ତେଣୁ ଏଠାରେ ଯଦି ଚଣ୍ଡାଳ ଯୋଗ ସୃଷ୍ଟି ହେଲେ ବୃହସ୍ପତି ଆଉ ରାହୁଙ୍କ ଭିତରୁ ରାହୁ ଖରାପ ଫଳ ଦିଅନ୍ତି। ତେଣୁ ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ ରାହୁଙ୍କର ପୂଜା କରି ତାଙ୍କର ଅଶୁଭ ଫଳ କମେଇବାକୁ ପଡ଼ିବ। ଯଦି ଏହି ଦୁହେଁ ମେଷ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀର ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନ ଅର୍ଥାତ୍ ଶୁକ୍ରଙ୍କ ଗୃହରେ ବାସ କରନ୍ତି, ବୃଷ ରାଶିରେ ବାସ କରି ମେଷ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀରେ, କିନ୍ତୁ ଏ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ଗୁରୁ ଆଉ ଶୁକ୍ର, ଗୁରୁ ଆଉ ରାହୁ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ବୃଷ ଘରେ ଅଛନ୍ତି। ଶୁକ୍ରଙ୍କ ବୃଷ ଗୃହର ଅଧିପତି ହେଲେ ଶୁକ୍ର, କିନ୍ତୁ ଶୁକ୍ରଙ୍କର ଏଠାରେ ରାହୁଙ୍କର ମିତ୍ର ହେଲେ ଶୁକ୍ର ଏବଂ ରାହୁ ବି ଏଠାରେ ଉଚ୍ଚସ୍ଥ। ଆଉ କିନ୍ତୁ ମେଷ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ବୃହସ୍ପତି ହେଉଛନ୍ତି କାରକ ଗ୍ରହ ଓ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନରେ ରହିବା ହେତୁ ଭଲ ଫଳ ତାଙ୍କ ଡିଗ୍ରୀ ବଳ ଅନୁସାରେ ଦେବାକୁ ବାଧ୍ୟ। ଅର୍ଥାତ୍ ମେଷ ଲଗ୍ନ କୁଣ୍ଡଳୀରେ ଦ୍ୱିତୀୟ ଭାବରେ ଗୁରୁ ଓ ରାହୁ ଭଲ ସ୍ଥିତିରେ ଥିବାରୁ ଏଠାରେ କାହାର ପୂଜା କରିବା ଦରକାର ନାହିଁ, ଏଠାରେ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ଭଲ ଫଳ ଦେବେ। ତେଣୁ ଏହିପରି ପ୍ରତ୍ୟେକ ଲଗ୍ନରେ କେଉଁ ଗୃହରେ ଦୁହେଁ ଗୁରୁ ଓ ରାହୁ ଅବସ୍ଥିତ, କିଏ ମାରକ କିଏ କାରକ ବିଚାରକୁ ନେଇ କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ଗୁରୁଙ୍କର ପୂଜା କରିବେ ତ କେଉଁଠି ରାହୁଙ୍କର ପୂଜା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ତାହା ସ୍ଥିର କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। କେବଳ ପୂଜା ପାଠ କରି ଗୁରୁଚଣ୍ଡାଳ ଦୋଷକୁ କମାଯାଇପାରିବ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋର ଏହି ଭାଗର ଅଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ତେବେ ଏହାକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, ଏହାକୁ ଲାଇକ୍ ବି କରନ୍ତୁ ଏବଂ ବହୁଳ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।